ए हो नाश्ता पानी हो गेलै, पेन्हिन कपड़वा मुँह दिखाई ना करे मी। कराबे नहीं रे, लाओ ने हमार वाला साटवा रे। खाली बोरल बोरल भाषण दे। हाँ ले साटवा पेन और ले फेयर ले वाली लगा पूरा मुँह में चपोत के। तोर चक्कर में हमार दिन मराई था, तोरा कोई पसंद नहीं कर तू और हमरा पसंद करा तू तो बाजे शादी नहीं करा। कहो कि पहले बड़का करी कोई छोटका के ऐसे कर मुँह में ओह कुछ करें खासिया नियन। आडुल आ आ आ। अरे लंगड़ू हिया हिया। कौची कहाँ ही चने सर चचा? कहा हियो ने कि खाली बकरी चरावा ही, शादी ब्याह नहीं करवा ही। देखी कारबे नहीं चाचा, बाजिया कारते तब ने। साला बाजिया कारता हो कि तू करमी रे? शादिया तो हम ही करबे चाचा, लेकिन बाजिया तैयार होते तब ने। अच्छा हम तोर बापा से बात करबो, शादी करे के मन हो ना? शादिया तो करे के मन है चाचा, लेकिन तो हानि कराइम ही तब ने। अच्छा ठीक है, एगो लड़की हाव बात करे तोर बापा से। देखी हमरा ऐसन ऐसन के शादी नहीं होवे थे चने सर चाचा, लेकिन तो हानि कराइबे न करही ता। हमन कौची करियो रे, ज्यादा ध्यान तोर बापा के न होना चाहिए। हमार बापा ना चाहे हो कि लंगड़ा के शादी होवे, तो हानिये जरा समझाइया ही। अच्छा ठीक है, और हम पूछबो। हाँ कुची कहे थे ने बाजी? कहे थी ने कि बोध गया तेने जाते हैं तो जरा 3 किलो जोर ले लिया ही सेवाई वाला, पौआ पटिया बनवा दिलिए, खटीवा घोर दो, बड़ी तकलीफ होवा सूते पड़े मेरे। सेवाइया वाला जोरो बड़ी महंगा देतो बाजी। सेवाइया वाला महंगा पड़तो ना बिने चाचा, तो आवा एगो प्लास्टिक वाला वही मंगा ले ना, सस्ता पड़ता। ना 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 प्लास्टिक वाला जोर ना लही है रे, जाने है कि सटे 2 महीना बाद में ठंडा आ रहा है और भार ठंडा हम बोरसी लेकर के सूता हूँ, और प्लास्टिक के जोर रहता हो तो ऐसा ही जार के हम कठुआ ये जीवो। एक काम करिए महंगा पड़े तो पड़े जो सेवैया वाला लेकर के आई हैं। तू कहा न बिने चाचा, आजकल वही चल रहा है, रंग बिरंग रहा है ना, और खटिवा घोरा जा है ना तो शोभा है। अदर सार शोभते ने हमार कपार होते। जान रही कि आजकल सरकार प्लास्टिक के ज़्यादा इस्तेमाल करे से रोक रहे है, और तो हानि क्या है कि प्लास्टिक के खटीवे बिना ले दिन रात ओकरे पर सूते रहेंगे। कैंसर वाला बीमारी के जन्म कहाँ से होले? प्लास्टिकवे से न रे। का हमनी के जमाना आले कि दिया ढकनी में पानी पिया हनु, पत्तल पर खा हनु, डोल पत्ता खेला हनु, ये सब बीमारी के नाम जाना हली। अरे बाप रे बाप। बात तो बड़ा ज्ञान के कहनी चाचा, कुछ पढ़नी हल हो। अदर सर पढ़ल लिखल कहाँ कुछ ये रे, कहाँ तो छर पढ़ल भी रहती हो नहीं तो हम यहाँ गाँव में ना रहती हो। वही रेडियो रख ले तो 7 बजे वाला सर समाचार सुनल करल करही तो वही से जानकारी सब मिलल कर है। आओ का एने देखी ने बैटरियो खत्म हो गए रेडियो के से कहीं मिलते ना है ने, बहन के 6-7 दुकान घुरलिए कोई नामे ने ले कि बैटरिये ने आबो वैसन का। रेडियो का अब जमाना रह चाचा। जमाना ना रहे लेकिन वही सबसे बढ़िया समाचार सुनवा है। हम आकाशवाणी के पटना केंद्र से धरा करके और 7 बजे वाला समाचार सुन लो तबे नींद तो। का कुपेंद्र भाई बकरी चरे थे के मंटू भाई? काज ने चारे थे कि नहीं चारे थे से हमरा उतना सूझा है, तू ही देखी ने। तोरा सोचतो कोची ओने देखा या एने बोला ही। तोरा लगा होने मंटू भाई, लेकिन हम तोरे देखे थिया। आए हो कुपेंद्र भाई, तो तू ओने देखे ते एने कैसे लग जाओ हो? अच्छा ये तो तू बताओ कि हम गालवा में कोची पहन ली है? उतना तो नहीं लौकाओ, लेकिन लगा हो गालवा में सोना पहन ले। तेरी भला के साई कहनी हो। अच्छा ऐसे कैसे देख ले हो? देखा ही है आइडिया से, एने कहाँ ही ने तो एने देखो तो हमरा लौक जीतो बाजू धाम। अच्छा छोड़ा हटाओ, काहे नहीं आओ कि शादी ब्याह कर माँ बुढ़ाल जाइत हैं। शादी ब्याह करवे ना यार, तो हनी खाली मजाक करा है आओ करावा है ये ना। कराइयो कैसे भाई, तू ओने देखा ही और एने बोला ही। शादिया करवा दो तो रोल कैमरा एक्शन कैसे करमी? तू टेंशन काहे ला ले थी मंटू भाई, खाली शादिया कराओ ने उतना अंदाज हम रख ले हिया। मार साला कनफेचा कपार तो शादी होता, देखा टेनकुपा बोला सर घाटी देने अब कहीं अंदाजे रख ले हिया। का हो बिनसर भाई, भादवा में खटिया भी ना हाय ना चले सर भैया, अभी भादवा हिले कहा, अभी 2-3-4 दिन सब अनवे न है, सोचे थी बीन देवे हो, बड़ी तकलीफ हुआ है सूते पड़े के। कहे थलियो ने कि बचवा कुपेंद्र शादी कर मी। शादी करबे न है, हो एक आध गो लड़की उड़की पता करी ने। पता कोची करे ला, हाँ एगो लड़की बुलाइए कुटुमन के आके देख ले लड़कावा के। बोलावा ने लड़किया कैसन है, वह विकलांग के है। लड़की विकलांग ना है, लड़की ठीक है, गरीब घर के हो, 5 गो बहन है, बपल से मर गए। गरीब है तो का होते चने सर भैया, हमारा धन दौलत के कमी है। हमार बेटा पर जाना 4.5 बीघा पक्का जमीन पड़ता है, का समझे था तू बात के, उसने गरीब घर खोजे थी। अब विकलांग तो बढ़िया बात है, तो कैसे कि हो विकलांग है वो विकलांग रहते, देखने के कैसे दिन दुनिया चलते रे बाप, यही से ना करे थी हमू ढिला ही दिले ही आओ का। ठीक होता कल बुला के दिखा दे या। ठीक है तो कल बुला करके दिखा दे आओ का, पसंद करता थी तने। अरे सुने थी आज भाईवा के कुटुम्ब देखे खातिर आवे था तू, तो एक काम करी देखे नहीं कैसे बोकानियन लग रहा, जरा गाड़िया से ले जा करके सैलूनों में जरा दाढ़ी में जरा बढ़िया से बनवा दे तो। ए भीओ चल दाढ़ी मोछ तोर कटवा दे, दम बोकानियन लग रहा है। कहाँ चलियो रे, सेने पहले बताव हमरा। कहाँ जी मी का बाल दाढ़ी कहाँ काटा है, सैलून में ने चल। हट हम ना जेबो सैलून उलून में, हमरा बड़ी आक बाक लगा हो बापा, हिये बोला दे पवन ठाकुर के हम बना लेवा। हाँ तोरा सैलून में उठा के ले आवैया, देखी बाजी कैसे करे थो ना जाओ। साला बंदर मुहा जाई का न रे, आवे था कुटुम देखे खातिर तो ऐसे भल बंदर नियन के ले रहा रे, और फिर जाने तने शिकायत कराए कि हाँ हमारा बापा शादियाँ न करे, ऐसी शादियाँ होता है, जाकर के जो बढ़िया से दाढ़ी बाल बना करके आओ। चलता चल। तैयारी हो गए हो बिसर भाई, कुटुमन घर से चल दिल थून। तैयारी होले हैं, छौड़ा के का देखन गेले है दाढ़ी बाल बनवावे सैलून में लेकर के, और कहली कि वहीं से नाश्ता पानी ले ले हैं, आवा बैठा ना। आ दूध बैठिए को चीज जाए जरा मशीन दिन हो आवाई घूर फिर के, फिर कुटुम्बा आई तो जाए के बन तो ना नहीं राजो बिलमाल। चला ही ने अंदर था, उन्हीं से जानवरों ने भिड़काई कुची। साला सैलून में हम ना कहियो कटैलिए से बड़ी हमरा डर लगा है रे। डर लगा कुची आही नहीं इधर, यहाँ का डॉक्टर बैठा ले जो तरफ सुई देता, छुड़ा चल तो खाली छुड़ा। तेरी बहन के हमरा पर छुड़ा चलता है रे। तोरा पर छुड़ा ना चलता, फुदा कराना है तोर बालिया और दाढ़िया पर खाली छुड़ा चलता। साला कहाँ तू ले ले चले ना रे, छुड़ा से कहीं दाढ़ी बना है कि अस्तूरा से बना है? अरे आओ ने भाई तोरा अस्तूरे से बनाए, आओ मेरा पर बैठ। अरे यार ओरा पर हम ना बैठे पारवा, लाव एगो ईटा ले लाव जी के बैठ के घोट दे। अरे यार तोरा जब ईटे पे बैठ के घोटावे लला तो नहीं घोटा लेता, यहाँ कहे लेनी सैलून हम झाल बजावेला, आओ आओ ने हो यहाँ कुछ ना होता। अरे यार ई वाला काहे ला बाने थी, हमरा ई सबसे बड़ी अकबक लगा हाव। अरे यार एरा समझाओ नहीं यार, कौन आदमी है? चुप रहा ना, बकर बकर कर रहा है, तोरा का फांसी पर था। साला समझी कि हमरा फांसी पर था, देखी तो कैसे ना रोटवा कास दिल कहता है, अकबक नहीं लगा है। अच्छा अस्थिर नहीं यार, तोरा मसाज कर दियो डिटॉल लगा के। अरे बाप रे बाप ई कौची लगा देना बापा बड़ी पर आय था छोड़ हटाओ हमरा अकबक भी लगे था न त भाग जैबा। ए मर्द तने शिव हो तो कहीं पर हा बैठ ना हो। हट छोड़ हटाओ हम ना बनाए बापा। No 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 no. ए भाई देखी कैसे भागल जा रहा, पकड़ के लाने हो। ए हो ए ना बने में तेकर बनावे वाला खोलिया काल लेके भागल जाई थी। सबसे प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम। आवा बैठा। लावन बाबू नाश्ता उस्ता लाओ। तेरी भला करे छेनी भाई, पास्ता के नाश्ता ये तो नया रिवाज। साला पास्ता के नाश्ता आज तक देखनी हाल, कुटुंब में दाम हाई रे, चाप ले जो। ए हो नाश्ता पानी हो गया, पेन्हिन कपड़वा मुँह दिखाई ना करे मी। कराबे ना रे, लाओ ने हमार वाला साटवा रे। खाली बोरल बोरल भाषण दे। हाँ ले साटवा पेन और ले फेयर ले वाली लगा पूरा मुँह में चपोत के। तोर चक्कर में हमार दिन मराई था, तोरा कोई पसंद नहीं कर तू और हमरा पसंद करा तू तो बाजे शादी नहीं करा। कहो कि पहले बड़का करी छोटका के ऐसे कर मुँह में ओह कुछ करें खसिया नियन। कहने गला रे बाबू कोची करा रे, भेजन जरा कोपेंदर के। सभी जनता जनार्दन को कोपेंद्र के तरफ से सादर प्रणाम। हमरा प्रणाम का स्वीकार करें भैया दीदी, स्वीकार करें। छेनी भाई सब तो यहाँ उल्टे होए थो, पास्ता के नाश्ता प्रणाम करे थो से एकरी बहन के लगाओ शिव चर्चा में बैठल है। चला स्वीकार हो बाबू, बैठा कुर्सिया पर। अरे बाबू कुछ नाम ठिकाना पूछा ने? तोहर का नाम होलो? My name is Kupendra Kumar, my father's name is Shri Shri 108 Shri Shri Bineshwar Mahato, my mother's name is Shri Shri 109 Shri Shrimati Kapurba Devi. I have 2 brothers, I am no sister 0/nil and I reading class 7 elevate Shobha Khap. नमस्कार। लड़का तो पढ़े में एकदम फ्रेश है ना दीना, इंग्लिश में बोल ले सब। बोले तो ठीक है, लेकिन देखा है ओने बोला है एने। ए बाबू एने देखा तो? हाँ बोला ने, हम तोहरे देने देखे थियो। तेरी भला करे देखा है एने अब बोला है ओने। ए भाजी एने कोची देख रहा है, ओने सुनिए ओने कोची बोल रहे हैं ऐसे। हाँ उनका बोले कहा ने, हम उनके देने देखे थी आए, लाल के गामछी ले ले हथिन, उतना अंदाजा हम ले ले ही आए। पूछा इनको ची दिन आई लड़कावे तिरपाट देखा, जखनी से आइले तखनी से हम देखे थी, इन्हें बोला है उन्हें देखा, एरा से पूछताछ भी करना पापे है। चल निकल। तो हम अपने में गुली गुली कुछ कर लगला रे, कुछ और पूछ ले तो पूछा नहीं रे, बैठा रहता थी। आप कुछ पूछताछ करिए चचा, लड़का एकदम फ्रेश थी, छोड़ा इनका। ला बाबू पकड़ा। अरे बाबू सबके गोड़ लगला है ना जा। No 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 no. तेरी बहन के रे दीना, ई जूतवे के गोड़ लगले है घप घप, ओकरा माने नहीं कि कोई आदमी बैठल है। अबे साला एरा लगा सुझोन करे रे। Oh, no. एक काम करा ने जा तो अपने में बात विचार के कावा तब खाना तैयार करावा। बात विचार करके कोचियावे कहें चनेसर भैया, हमरा अंदाज से एहू सब कुटुम्ब भागले बराबर हथू। छोड़ा के लक्षणिए न देखना ही, ऐसी कर कर के 6-7 कुटुम्ब तो भगा दिल के हो, देखे थे आँखिया के सामने। और 10 गो जगह शिकायत करा कि बापा हमरा शादिये न करे। कुटुम्बा एगो हाले ने लैकवा से जूतवा खोल करके और गोड़वा रख ले हले खटिवा पर। आई बाबू साहब के काने कहाँ ध्यान हले, मार घाप घाप गोड़ लगले रहे जूतवे में, और दोनों लैकवन देखे थल थी। दूध बिनसर भाई आपको जिक्र गए, अगला साल भी ले लियो तो कुटुम्ब से भागल थून, अभी आपकी ले लियो देखी ना आवेदन का कहा थून। दूध चनेसर भैया तो का करिए, मरद साला अपन लक्षण से ओकर खाली मुँहे है ये है, आँख है से 22.5 और गोड़ है से 22.5। और भीरिया में ना सूझा है चनेसर भैया, और खाली हीरो हुंडवा नियन आगे सूझा है। आगे तो तू 2-3 किलोमीटर फैले भी जाना है कि सुई भुलाल रहतो तो हिये से खोज देतो, लेकिन फिर भीरिया में जा है तो फिर अंधरा जा है, पता ना साला कौन बीमारी धर लेल के गरीब बहन के। साइकिल निकाल लगला है रे, का नहीं विचारे का हम मर देते ने अचारो विचार कर नहीं कोई करम के लड़का है उधर चा एकदम त्रिवेणी है हो। त्रिवेणी कौन त्रिवेणी है दीना? अरे छेनी भाई त्रिवेणी कहे के मकसद 3 गुण हो एकरा में, पहला तो पैर से खत्म, दूसरा में आँख से खत्म, तीसरा में कलर से खत्म। चल निकल। चल साला के पसंद है ना हो तो उनके तो हम जबरदस्ती करिए। काउची होले बाजी एने खड़ा कुटुमन काने गेल थीन। काने गेल थू से जाकर के देखी काने खाली 10 गो जगह शिकायत करे कि हाँ हमार पापा तो हमरा शादिये न करा है। ऐसी शादी होते रे, एगो कुटुम्बा नीचे जूतवा खोल करके गोड़वा रख लेल कोल खटिवा पर, और तू मार घाप घाप गोड़ लग लेनी जूतवे में, और दोनों लैकवन देखेत ना आती, ई लक्षण से तोरा शादी होता हो। एहो कुटुम्ब लगा भाग गेल तू की। अंदाज तो लगाए लिए बाजी लगा ना लगले आओ का। अंदाज ना लगल बाबू तो लगाओ, आपकी कुटुम्ब है तो नहीं तो ये बात का ध्यान दिया, फिर से गलती ऐसा ना होवे। साला एकरा चलते चनेसर भैया एकदम हमरा माथा खराब लगाओ। छोटका बेटा के एकरे चलते शादी नहीं करे थी हो, घर में हमनी के का तकलीफ है से हमन ने जाना है, मर्दाना हो करके हमनी सबके खाना बनावे पर है, अपने से खाए पर है। एगो घर में लेडीज रहता तो हमनी के इतना तकलीफ होता है लो। का करवाए दुखवा बाटे के है। एकरा से चनेसर भैया एकदम हमरा माथा खराब लगा हो, एकरे चलते हम अभी देखा तो छोटका के शादी ना कर रहा लिए कि कल चल के कुटुम्ब अता थी देखता थी कि देखा है बड़का अभी कुमारे छोटका के का वजह से शादी ब्याह कर दिल है, और एकरा शादी ब्याह ना होते, और ये ऐसे उतान चला है, समझाए बात के हो। काउची बात के ना समझाई, जरा सो आदमी से मिस्टेक ना होवा है। मिस्टेक हुआ है होवी भर की इतना होता है, जोड़े थी अवरी लगा करके 7वां कुटुम्ब भगला तू, 10 गाँव घर का कहता तू कि काहे लेकरा शादी ब्याह करा, जब कोई परे पसंद न करती था। एक काम करे चनेसर भैया, ननका बेटवा के लिए कर कुटुम्ब लावा कोई हो बढ़िया खर खानदान दे करके शादी ब्याह कर देवे। ई कहाँ के इंसाफ है चनेसर चाचा, तू ही बतावा तो हो, पहले बड़का के शादी ना होवे छोटके के हो जाए। साला तो अपना सन गलती कराए रे, तो आदमी सजे करा ना कहे था। थोड़ा हटावा ने चनेसर भैया, एक बात में कोची रहा है, एकरा समझाना दिल्ली पैदल जाना बात बराबर है, खाली बोलिए के भर्ती आओ का कुछ करनी धरनी भी है, एकदम गोबर के चोता है। छोटका तो तुरंत लुटा जी तो बेसर भाई तोरा काहे पड़ता, तिलक भी देता हम अच्छे के। बुलाओ कुटुम्ब तो ओकरा करिए देवे हो चनेसर भैया, एकर चक्कर ने साला वो टड़ाल है, जाना कितना दिक्कत है हमरा ही खाना दाना बनावे के। एगो पुथू रात घर में तो हमनी के खाना दाना के तो टेंशन न होते हो चनेसर भैया, गोड़ तर तो मिलते ने बनल बनावल। काहेला तो हनिया बका रहनी है बाजी, एक साल और रुकी न हो ना होते हमार शादिया। अरे रुके को जी का है, ओसन सेट हो जाए तोरो शादिया कर देता। खानवा खा के बकारिया लेके चल जा, हम सीनवा देने बाजिया गेल थी बाजार कह के गेल थुए। चल जाबे ना, खानवा खा के करबे कौची, काहे थियो ने एगो बोतल कानू फेंकल होतो तो एक बोतल जरा पानी दे दिया। चनेसर चाचा बिनेसर चाचा के बड़का बेटवा के शादी कराते कराते लगा छोटका बेटवा के शादी करा देनी हो। अरे का करे में बाबू, जे बढ़िया मालवा रहा है सो लुटाइए जा है। अब डैमेज मालवा में थोड़ा टाइम लगा है, का हमारे एरो पीछे लगल है, एरो कौन कौन लपेटिए देवे। अरे लुटा देवे को शिकायत नहीं हो कि हमार नज़र में एगो लड़की है, लेकिन ओकर दूगो बेटी है, पूछे तो शादी करता है, 2 साल पहले मर्दानवा मार गए है। तेरी भला करे, ऐसे तो कर दिन भारी है रे, और दूगो बेटी दे के ओकरा दिन भारी कर दे। बेटिया को जी करते हो, एगो बेटिया के नानो नानिया भार ले ले, एगो बेटिया के लेके अते ता तो ठीक है रे, लंगड़ के दिन पार होते ऐसने खोजते है त कही आओ। ओकर बापा कैसे ना हो तो हो डायरेक्ट कुपेंद्र कहे पड़ते। लड़किया बोले थे ने कि हमार नाम से 1 बीघा जमीन लिखे तो हम शादी करबे। ई कौन भारी बात है हो, लंगड़ू के 4-5 बीघा हिस्सा होवा है तो 1 बीघा ना लिखता है। ठीक है, और कब तब तैयार होवा तो बात कर रही, मजाक ना हम करा देवे हो। ठीक हो तो ऐसे ना होते छड़ा कुछ बहकावे पड़ते। काने के नहीं छोटकी, ले ले जो झोल वाले जा करके रख, और जरा एक लोटा पानी ले ले यहाँ बेटा। हा हे भगवान, एकदम सड़ल गर्मी है बापा, ऐसी इंसान के जान चल जा है। आज बड़ी मनी सब्जी उठा लेला बाजी, सस्ता हले का? सस्ता ना हले गे, एगो कहावतवा है ने कि जब पैकेट में पैसा हो तो समझ बाजार के सब सामान सस्ता हो, और जब पैकेट में पैसा ना हो तो समझ कि बाजार के सामान बहुत महंगा हो। से वाला हिसाब है वाओ का हाले आज पैसा तो उठा ले लिए ढेर मनी, खूब खाते रहे ना। कारे बाबू कुपेंदार भभुआ खूब माना हो ने रे? हाँ माना अब चाचा, अभी तो दे हो समय से खाए पिए ला, अब आगे के देखा भगवान जाने। एगो कहवा तो है ना बाबू कि किसानवा भैंसिया के दूहे से पहले कितना धोवा पोछा है खिलावा पिलावा है, और दूह ले तो 4 लाठी मारा है, सही सब तोरा जरूर होबे था। कौची बोलनी हम ना समझल जो चाने सरचा। अरे बाबू अभी मान सम्मान करता थू ना, उसे खूब पता है कि मान सम्मान नहीं करबे तो शादी कर लेता है, और शादी कर लेते तो हिस्सा बढ़ जाता है, तो इसलिए मान सम्मान करता थू। ता कौची कार्य चाने सरचा, हमरा कुछ समाज में ना आवे था। अरे साला अभी थोड़ा समझ में तो समझ में तो का, अब या 2-4-10 साल बीतता। 2-4-10 साल तो बड़ी दूर के बात है चाने सरचा, हमरा अभी समझ में आवे थे कि। समाज में आवे थो न कुपेंद्र भाई तो चुपचाप आँख मूंद के शादी कर ले। आज के समय में भाई भौजाई बाबू के होले है से तोर हो जीता। शादियाँ कर लिए कैसे हो, कोई लड़कियाँ देवेला तैयार होता है तबे ने। एगो लड़की हो शादी करे तैयार हो, मगर कहत न हो कि हमार नाम से 1 बीघा पहले जमीन लिख दे ता शादी कर लेवे। ये कौन भारी बात है हो चाने सर चाचा, कबा ता लिख देवे, हमानी भाई पर 4-5 बीघा हिस्सा पाराए हो। तब जाके बापा से पूछ का कहो ना कहो से, और क्या दिया कैसा ऐसा बात हम शादी करबा ना हो तो कल हमानी के पूछ के बताए हैं। ठीक हो मंटू भाई, हम पूछ के बताए वो, हमार कैसू शादिया करा दे जो बापा, तो हानि दोनों के एक सीट कुर्ता धोती देवा। आए हो बाजी, एगो लड़की हमरा पता चल ले है, शादी करे ला वो तैयार है, कौची कहाँ ही तैयार है ये हो तो शादी कर ले जा कर के, हम कुछ कहियो, हम तोरा माना के लिए। माना कौची कर्मी बाजी, कहे थी ने कि लड़कियाँ का 1 बीघा हमार नाम से पहले जमीन लिख दे तब तोरा से शादी करवाओ। तब ये सब साला तोरा कोई बुर्बाक बनावे था, तू जमीनियों लिख देमी ओकर नाम से और शादियों न करतो तो का कर ले वही तोरा? खेतवा लिखा लेते और शादियाँ नहीं करते बाजी, पटा के चहार नहीं जीवे छातिया पर मच मचा के। कुपेंद्र के अभी चिन्हलक है कहाँ? ता गुआ कौन हो रे? आगुआ आपकी है मंटू भाई, चनेसर चाचा भी तो साथी हलै। देखी भाईवा लो पूछ ले ही जाए तो शादी करे बाबू, तो हनी के का विचार है? एकर तो रोज शादिये होवाए हो त करे काहे ने कोई मना कैले है? चमक के कौची जाए रे, शादिया नहीं करबो का? शादिया करते नहीं तो कोची करते का, और कहे से न होता है। अच्छा हम पूछो चनेसर भाई से, मंटुआ छोड़ा मिलते तो ओकरो से पूछो कैसन लड़की है का है ना है। खेतो लिखा ले तो ना करतो तो फिर दिक्कत न हो जीतो रे, और जरा लड़ाई लड़े पर तो फिर इसलिए पहले ही ठोक ठेठा के कर ली मिसू बढ़िया न रहता। अच्छा हम पूछ ले, तू टेंशन ना ले। कुछ जानना ही भाईवा शादी करे जात है, कौन तो लड़की बतेल के से। कौची कलहा शादी करे जात हथी, बोलला से बोलला बोलवा मत करिया न सीधे घरवा माचिस मार देबो। तेरी बहन के रे बड़का पागल मेहरारू है, मनो वो शादी कर जात है तोरा औरा से का दिक्कत है, कर दे ही। कहे ना दिक्कत होता है, घड़ी बापा शादिया करे गेलो हल त कहल को कि समझता कि हमारे एक ही गो बेटा है, एगो विकलांग है, तक ओकरा का शादी बियाह हो जेता है, सब हिस्सा एकरे ना हो तो इतना तिलक चाहिए, तो आप कहला जा रहा है शादिया करे ता हमरा जबूरन ना होता है। आधा समय पर आदमी बोले के बोल दे है, लेकिन ऑप्शन थोड़ी है, ओकरा मान है शादी करे के ते करे, हमने कहला माने करे जी में। काहे न माना करबा, शादी करते तो हम जहर खा के मर जबा। कौची काहे महारानी की जहर खा के मर जीबा, तो मर जाए त कौन तोरा माना कैले हो। दूगो बेटवा है तो तोरा का कह के ले लिया है कि हाँ एगो बेटवा के शादी करबे एगो बेटवा के शादी ना करबे। अरे ना लगे थे ले जाए ना कि अब शादी करे ले कोई तैयार है तो हम शादी करबे करबो, हम मार जो चाहे तो हार जो। आए हो हमर मेहरारू मार जीता तो तोरा लेके चाटवा, ई गन्नरवा के शादी करे थी जी अपन भार न उठावे जे मेहरारू के भार उठा लेता। आई अपन उठाइते कि नहीं उठाइते तू एकर मालिक ही, तू हिस्सेदार नियन रही, ये अपन शादी कर ली अपन समझते कराही आओ का हम का माना कह ले यो सब तोरे ने पैसा लाओ जे जे करा ले ही छोड़ दे रे, तू काले बीचों में बोले थी। छोड़ तो देबे करबो कौखानी के हम पकड़ ले रहबे, लेकिन शादी करतो तो जहर खा के चाहे लाइन लग के हम मार जबो, कई बार तोहनी के कहिया। तेरी बहन के रे तो खिसवाला हाल हो रहा है हमरा साथे कि आगे कुआं पीछे खाई बीच में मार रहा है भैंस मारा भाई। कौची तो अन्य हल्ला कैले रहा हो मिश्र भाई? अरे हाला कोची करबे चनेसर भैया, वही शादिया लजे न कहला लड़किया बतैला है सही छोड़ा कहे थले से ओकरे में खानी दोनों मौगी भतरा के नाय मान हो रहा है कि शादी करे के, एगो ऊ कहे थे रानिया ने कि जहाँ शादी कर कोई तो हम जहर खा के मर जीवो, ये कोई बात होले हो? तू ही बतावा तो जरा, ये सही बात बोल रहे है? ई तो तू गलत सोचा छोटकी, तू सोचा कि 10 अंगुर घी में हमरे रहे ती महुआ खोड़र में सही हाल। कुछ होवे बाजी खानी के कहा माना कैले ये शादी करे के मन है त करे ना, हम धरती पर रहबै ना देखबै ना बोलबै। सुने था न तो सब हो कि कैसे कैसे गिदड़ भामकी दे रहे से, एकरा काहे के मकसद यही है कि शादी करते तो हम जहर खा के या लाइन लग करके मर जबे ते खानी सब वाले बच्चे फांस जीता थी। कहाँ कोची फंसवे करमाई और साथे साथे हमानियों के फंसे माई घुनवा के साथे साथे सात को पिसेबे। छोड़ दो होए चने सच्चा, शादी ब्याह होवे चाहे ना, इतना रिस्क कौन लेते हो? चल सही कहे रे, बाल बच्चा के करो घी उठा मांग रो। चल शादिया नहीं होता आज के का करो।